भोजपुरी इंडस्ट्री के पावर स्टार पवन सिंह के गाना देश में ही ना बल्कि विदेश में भी नजर आवता। उनकर गाना ब्लॉकबस्टर लॉलीपॉप लागेलू एवर ग्रीन बन गईल बा। देश में ही ना बल्कि गाना उनकर विदेश में भी धूम मचा रहल बा। सोशल मीडिया पर पवन सिंह के एगो गाना लॉलीपॉप लागेलू खूब वायरल होखता। एक गाना में पवन सिंह नइखन दिखत बल्कि चीन के एगो रेस्टोरेंट में उनकर गाना चाइनीज लोगों के द्वारा गावल जाता। इ गाना जौन वायरल होता ओमे पवन सिंह के गाने के साथ कुछ लोग ए पे खूब झूमता रे। क्लिप के जौन गाना खत्म होता ओकरा खत्म होते ही एगो लोग जौन बाड़े वो भोजपुरी भाषा में समझावत रे इ गाना के का मतलब बा। पहले रउरा सब इ गाना देखी। तोरा सब देखने की के तरह से चीन के लोग पवन सिंह के लॉलीपॉप लागेलू गाना सुन के झूम उठल बाड़े लो। एकरा साथ साथ रउरा सबके बता दी कि पवन सिंह भोजपुरी भाषा के देश में ही ना बल्कि विदेश में ही एगो अलग पहचान दिले रे बाड़े। भोजपुरी भाषा के गानो जौन बा लॉलीपॉप लागेलू लंदन, सिंगापुर, मलेशिया जैसे देशों में देखल और सुनल जाला। और सब देखनी की के तरह से चीन के लोग लॉलीपॉप लागेलू गाना पे डांस करत दिखाई देता रहे लो। रउरा सबके बता दी कि पवन सिंह इस समय यसी फिल्म्स के एमडी अभय सिन्हा के साथ कई फिल्मों के शूटिंग के लेकर लंदन गईल बाड़े। उनकर सादा सुहागन फिल्म के शूटिंग भी पूरा हो चुकल बा और भोजपुरी स्टार पवन सिंह के 5 फरवरी के बॉस म्यूजिक और भोजपुरी पवन सिंह और भोजपुरी इंडस्ट्री के क्यून रानी चटर्जी के भोजपुरी सॉन्ग सेम टू सेम रिलीज होके जा रहल बा। एकर पोस्टर भी सोशल मीडिया पर शेयर कर दिहल गईल बा और सब देखनी है कि के तरह से चीन के लोग उनकर गाना पे खूब नाचता। इ गाना सोशल मीडिया पर खूब वायरल हो रहल बा। और सबके बता दी कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह देश त देश विदेश में भी खूब नाम कमैले बड़े। उनकर लॉलीपॉप लागेलू गाना खूब फेमस भइल बा। और अधिक अपडेट खातिर रउरा सब देखत रही भोजपुरी लेटेस्ट न्यूज। तो रउआ लोग इ लाल बटन दबा के भोजपुरी लेटेस्ट न्यूज के सब्सक्राइब कर ली और इ घंटी भी दबा दी ताकि सबसे पहले रउरा लोग भोजपुरी के वीडियो देख सकी।